तोहरे दुआर हो। हाथ जोड़ी करतानी तोहर से गुहार हो, आइल बानी हो भैया तोहरे दुआर हो। जौन कहतानी सबके बतावे के बा, बतावे के बा। आरती राय के अब की जितावे के बा, जिला परिषद बनावे के बा। आरती राय के अब की जितावे के बा, जिला परिषद बनावे के बा। राजा पकड़ा में झंडा लहरावे के बा। आरती देवी जिंदाबाद, मंजे लाला जिंदाबाद, राजा पाकर क्षेत्र संख्या 26 के जनता जिंदाबाद। के करे लोग सपोर्ट हो, आरती राय के सब मिल के करी फोटो हो। के करे लोग सपोर्ट हो, आरती राय के सब मिल के करी फोटो हो। अब केहू के ना झांसा में आवे के बाद, आवे के बाद। आरती राय के अब की जितावे के बा, जिला परिषद बनावे के बा। मंजे लाला राय के जितावे के बा, जिला परिषद बनावे के बा। राजा पकड़ा में झंडा लहरावे के बा। आरती देवी जिंदाबाद, मंजे लाला जिंदाबाद, राजा पाकर क्षेत्र संख्या 26 के जनता जिंदाबाद। अपन पंचायत में चाहिए ऐसन नेता, आरती राय हुई गरीब के चहेता। अपन पंचायत में चाहिए ऐसन नेता, आरती राय हुई गरीब के चहेता। जे भूलो तब सबके बतावे के बा, बतावे के बा। आरती राय के अब की जितावे के बा, जिला परिषद बनावे के बा। मंजे लाला राय के जितावे के बा, जिला परिषद बनावे के बा। राजा पकड़ा में झंडा लहरावे के बा।